हेलो दोस्तों। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे आज एगो रिलीज भइल ह ट्रेलर जौना के नाम बा माई बाबूजी के आशीर्वाद। ए मूवी के बारे में, ए ट्रेलर के बारे में आज हम बात करें। तो ट्रेलर में बहुत ही शानदार मूवी के बारे में दिखावल गइल बा। काहे से कि मूवी जौन बाटे कि परिवार के तरह देख सकतानी। मूवी में देख सकतानी कि रउरा कि परिवार के साथ बैठ के देख सकतानी। एमे जौन अगर हीरो के बात करी त एमे हीरो बान प्रदीप पांडे और सचिता बनर्जी जौन हीरोइन बाड़ी। ओकर बाद मेन लीड रोल के बात करी, मेन लीड रोल के तो उमे बारे अवधेश मिश्रा जी। तो बहुत ही शानदार और बहुत ही एगो पारिवारिक मूवी के बनावे के कोशिश कइले बा डायरेक्टर एमे। और इ मूवी के कुल मिला के अगर बात करी त एमे गाना भी कुछ अच्छा खासा बाटे, गाना भी ठीक ठाक बा। और एक्शन सीन के बात करी त एक्शन सीन कुल मिला के कुछ नइखे। काहे से कि इ मूवी केवल एक पारिवारिक मुद्दा पे बनावल गइल बा। तो एक्शन सीन के कोनो बात नइखे रह गइल एमे एक्शन सीन के। तो इ केवल मूवी जौन बा बहुत ही शानदार मूवी वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी चैनल पे रिलीज भइल ह। लेकिन एकर मूवी कब रिलीज होई एकर कोनो जानकारी नइखे। अगर जानकारी मिली हमरा तो रउरा के जरूर बताएम। अगर इ वीडियो अच्छा लागत तो प्लीज़ लाइक और सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।